खुश हन भाई, वाकई में हमर बर बहुत बड़ी बात है, हमर चैनल बर बहुत बड़ी बात है। आज के दूसरा एक ठो खास बात है कि बहुत झन मोला पार्टी मांगत हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, हमन आए हन अभी जंगल में। कहाँ हन जी? जंगल में आए हन संगवारी हो, बांस काटे बर आए हन। वो दे देखो, पति देव बांस काटत हे। काबर काटत हन बांस ला? संगवारी हो, आगे व्लॉग में पता चलही आप मन ला कि ये बांस के पेड़ से हमन बांस काबर काटत हन। और मैं तो पूछे भुला गेंव संगवारी हो कि आप मन कैसे हो। आशा करत हूँ सब स्वस्थ हो, मस्त हो। हमन तो बढ़िया हन, बस गर्मी लागत है। ओला देखो कैसे खींचत है। तोड़ डाले। हो गया, और क्या? क्या बात, क्या बात, हो जाएगा। हो जाएगा। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं ह बांस काटत हूँ, आशा करत हूँ आप मन बांस नहीं काटत हो, अच्छा हो। संगवारी हो, हमन जहाँ रथन ना किराए रूम में, ओकर पीछे दीदी मन रथे, गुड़िया मन रथे। गुड़िया मन, अउ ओकर मम्मी दीदी हरे ना भाई, तो हमन पीछे में आए हन, बांस मांगेन, बांस दुहू का कहिके, तो उनकर यहाँ बांस पेड़ संगवारी हो, तो काट के ले जा बोलिस, तो हमन काटे बर आ रहे हन, ये काट डरेन, अब जात हन। अभी गर्मी लगत, धूप भी लगत है, मैं बाद में बताहूँ आप मन ला कि बांस ला काबर काटे हन, व्लॉग में बने रहो। मतलब छीलत हे संगवारी हो, साफ करत हे एकदम स्ट्रेट। पति देव, ये देखो सुंदर सुंदर गुलाब है संगवारी हो, मतलब बहुत सारा खिले हे गुलाब है। Hours later. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर आज के वीडियो में। तो बहुत बहुत स्वागत है संगवारी हो हमर चैनल में, प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। और आप सब झन कैसे हो? आशा करथन कि आप सब झन बहुत ही अच्छा टन्नक हो, मस्त हो। हमू मन अच्छा संगवारी हो। और त संगवारी हो, आज के वीडियो में हमन आप ला एक ठो खास चीज है बताए बर, और वो खास चीज है कि आईफोन में भी करिया। कि चश्मा आईफोन में भी करियात हे और महू हा, मोर तो पूछो ही मत। संगवारी हो, खास बात ये है अरे, इसका कि कैमरा कैसे अजीब से लग रहा है? अरे, उसके लिए देखो, अब देखो संगवारी हो, आईफोन ले लेव, एकर मतलब ये नहीं कि फोटो अच्छा ही है, ओकर बस शक्ल भी अच्छा होना चाहिए, है ना? मतलब ये चीज मोबाइल लेते समय ये बोलना चाहूँ कि वो शक्ल अच्छी नहीं है। नहीं, तो शक्ल अच्छा है भाई, लेकिन आईफोन लेते समय आप ला कोई ये बात नहीं बताए। सब कोई भैया कैमरा एक नंबर है, एक नंबर है, एक नंबर है, यही बात कहे, लेकिन कैमरा वाकई में एक नंबर है, लेकिन शक्ल भी थोड़े से कम से कम दो नंबर भी तो रहे, ताकि थोड़े से फोटो अच्छा आए, है ना? और ओकर बाद प्लेस चाहिए यार, प्लेस, अच्छा प्लेस में जाओगे तो फोटो अच्छा आएगा ना भाई। संगवारी हो, ये पीछे लग गए हमर यहाँ जियो फाइबर, एयर फाइबर लगा है संगवारी हो, काहे कि यहाँ नेट के हमन आप ला बता रहे हैं पहले बहुत समस्या होय, तेकर सेती हमन कंझा के एयर फाइबर के कनेक्शन में आज ही लगवाए हन संगवारी हो, और लग गए है। और फिर भी नेट उतना कोई खास नहीं है जैसे सोचे रहन वैसे, ठीक ठाक है, चल जाथे, 1-1.5 MB, 2 MB ऐसे टाइप के ही चलाथे, उतना कोई खास स्पीड नहीं है। बट चलो, व्लॉग एडिट हो जाए, कम से कम व्लॉग एडिट हो जाए, उतना बहुत है, और थोड़े से हमारा नेट वेट चल जाए ऐसे करके। तो एयर फाइबर लग चुके हैं और यहाँ ऊपर में आप मन देख सकते हो, ये है ओकर पूरा सेट टॉप बॉक्स के कनेक्शन, ओकर डब्बा उब्बा हरे, ठीक है, एक ठो तीन डब्बा है, ओमे से एक ठो यहाँ पे है, एला का कथे मैं नहीं जानो, मतलब जो भी है, ऊपर में एक ठो एसी वाला और लगे है जो नेटवर्क टावर से कनेक्शन खींचथे और वहाँ से केबल के थ्रू आके यहाँ पे आथे और यहाँ से पूरे मतलब घर में या जो भी है आसपास के एरिया में अपन जो सर्वर टाइप के जो डिस्ट्रीब्यूट करथे कि वहाँ से आप वाईफाई कनेक्ट करके नेट चला सकते हो। और एकर साथ ही साथ संगवारी हो, एमे मिले एक ठो सेट टॉप बॉक्स, जोला हमन कनेक्ट कर देन टीवी से। पहले हमर यहाँ टाटा स्काई रहिस हे, जेकर कनेक्शन ला मैं ह अभी हटा दे हूँ, आज ही मैं ह निकाले हूँ। और टाटा स्काई के कनेक्शन रहिस, ओला का करते हैं संगवारी हो, है ना? अब वो टाटा स्काई में वो हमेशा वही पिक्चर, चश्मू से ज़्यादा चिल्लाइस हे कि बार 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 वही पिक्चर देथे, वही पिक्चर देथे। खाली ओमे देखबे ना तो बस KGF और अभी सलार आगे तो सलार, अगर जवान आगे तो पूरा सप्ताह भर, महीना भर जवान ही पिक्चर देथे। सूर्यवंशम। और फिर का रहिस हे? नायक। आपके हैं कौन, विवाह। हम आपके हैं कौन, विवाह, ये पिक्चर मिला। तो देखिए, चश्मू कंझाइस, अब बोलिस कि कम से कम कुछ अच्छा इंतजाम करथन यार, इतना खर्चा हो जाथे एती ओती, तो कम से कम अपन मनोरंजन बर कुछ तो खर्चा करा ना चाहिए क्या? ये सब तो बाद के बात है। सबसे पहला जो उद्देश्य है जियो फाइबर लगा के, वो है व्लॉग ला ये समय पे आप मन तक पहुंचाना, क्योंकि हमन ला बड़ा समस्या होय रात के बाहर में जाके व्लॉग ला अपलोड करना पड़े संगवारी हो, बहुत ज़्यादा तकलीफ होय। आप मन ला पिछले वीडियो अगर नहीं देखे हो तो प्लीज़ ओमे देखना, हमन डाले हन एक ठन कि हमन यहाँ पे आथन अपलोड करे करके, बड़ा समस्या होय। तेकर सेती हमन ले लेन और हमन खुश हन भाई, वाकई में हमर बर बहुत बड़ी बात है, हमर चैनल बर बहुत बड़ी बात है कि अब कम से कम व्लॉग हम रेगुलर डाल सकथन। बस अब हमला करना है सिर्फ मेहनत, और आप मन ला भी करना है मेहनत। आप मन ला ये करना है कि हमर चैनल में ऐसे ही बने रहना है, अपन प्यार देते रहना है और व्यूज थोड़ा बढ़ाओ भाई संगवारी हो, है ना? सब जन वीडियो वगैरह शेयर करो ताकि हमर चैनल में कुछ तो ग्रो हो, ठीक है। और वैसे अभी भी ग्रो है संगवारी हो आप मन की कृपा से, तो और मया दुलार बरसाते रहो, है ना। और एक ठन और बात, आज के दूसरा एक ठो खास बात, आज के दूसरा एक ठो खास बात है कि बहुत झन मोला पार्टी मांगत हे। सब झन पार्टी मांगत हे, जो भी मोर यार दोस्त मन मिलत हे, ओमन कहत हे पार्टी, पार्टी, आईफोन के पार्टी। तो मैं बताना चाहूँ भाई, आप मन पार्टी चाहिए, घर आओ और चश्मुश मांगो, क्योंकि आईफोन ओकरे पास है, मोर पास आईफोन नहीं है। मैं अभी वन प्लस से ही बनात हूँ, है ना, मोर पास वन प्लस है, वो भी चश्मू के 2 साल पुराना वाला। चश्मू 2 साल चलाए हे, ओकर बाद ओला मैं रखूँ, तो मैं पार्टी नहीं देने वाला। अरे नहीं भाई, मैं बतात हूँ, चश्मू नहीं बोले, चश्मू मोला बोलत रहिसे कि फोन ला रख ऐसे करके, बट मैं नहीं रखे हूँ मोला। वो से बहुत प्यार करथे संगवारी हो, जितना एक्सपेंसिव चीज है वो मोर ले तो और सीधा मैं चश्मू देता हूँ, है ना? Thank you. अब मोला का बोलत हे? हाँ। ते ह मोला thank you भी नहीं बोले, तो आईफोन भी सही बात है संगवारी हो, है ना? मैं आईफोन ले हूँ बिना बोले ना, ये नहीं बोलिसे कि आईफोन चाहिए मोला करके, मैं बोले हूँ कि नहीं, मैं अपन बर लेत हूँ ऐसे करके, और ले हूँ और तुरंत मतलब वो मैं अपन सिम में कुछ नहीं, सीधा चश्मू के सिम में निकाल के बस एक दो वीडियो ही बना हूँ बस ओमे, है ना? अब नहीं, बात है संगवारी हो, मैं एकर सेती नहीं लेव। हाँ, कई झन ये भी पूछत रहिस कि भैया ते आईफोन काबर नहीं रखे हस ऐसे, तो ये बताना चाहूँ कि मोर पास मोबाइल ज़्यादा टिके नहीं संगवारी हो, है ना, मोर हाथ से बहुत छूटथे। हाँ यार, मैं पंखा पास बैठा हूँ। हाँ, तो मोर पास ना आईफोन ज़्यादा, मतलब कोई भी महंगा फ़ोन मोला खुद ला चलाए बर डर लगथे, क्योंकि मोर हाथ से बहुत गिरथे यार, और फिर वो महंगा मोबाइल है, कुछ हो जाही तो फिर एकर सेती चश्मू ही रखे ओला, वही ठीक है भाई, मोला नहीं रखना है फ़ोन, मोला डर लगथे उतना महंगा फ़ोन रखना। बट ठीक है, जो भी है, चश्मू रखे है, मतलब हम अब ये में चश्मू मोर वाला बात नहीं है, जो भी है हम दोनों के ही है, है ना। मैं भी बिंदास यूज़ करता हूँ, बट अच्छा है, फ़ोन अच्छा है। और आप मन, हाँ, जे मन पार्टी मांगत हो तो घर आओ, हमारे साथ आओ, बैठो, अपना पार्टी फुल खाना पीना सब करा के देते, बट आप मन घर आए लगही, है ना। और हाँ, वही जे मन कहत हो कि पार्टी कहिके, तो वो मन ला मैं बताना चाहूँ, मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। और फिर बस चलिए, थोड़े से वही वाला आप मन वो क्लिप देख लो, जेमे कि वो है फाइबर फिट करत हे वो वाला। और अभी ग्रीन मतलब चालू है ना भाई, रेड मतलब बंद, कि नेटवर्क नहीं आ रहा है क्या? यहाँ आप मन देख सकते हो संगवारी हो, जो एयर फाइबर फिट करे वाले भैया मन आहे, ओमन राउटर ला फिट कर दे हे और अब वायरिंग ला पूरा दीवार में क्लिप करत हे संगवारी हो, ताकि वायर एती ओती बिखरे मत हो। यहाँ पर जो राउटर के नंबर वगैरह है, ओला ओहर सैटेलाइट से कनेक्ट करके टाइप के कुछ काम करत संगवारी हो, मोला ज़्यादा पता नहीं है। बट जब मैं पूछे हूँ तो वो बताइस कि भैया लाइट नहीं है करके। का है संगवारी हो, जैसे भैया मन आइस उतने ही समय लाइट गोल हो गई से, और देख सकते हो अभी अभी लाइट आ है। फिट तो एकदम 10-15 मिनट में ही फिट हो गई से, बट एला ऑन होए में लगभग 1-1.5 घंटा लग गई, क्योंकि लाइट नहीं रहिसे, जेकर कारण कि सर्वर हर पकड़त नहीं रहिसे, और ओकर कारण बहुत ज़्यादा देर होइस और लेट होइस भैया मन ला। 353703। इसको ना, ये देखो मोटू। तो फाइनली अब लास्ट काम बच गए संगवारी हो, ये हरे सेट टॉप बॉक्स के डब्बा, और अब बस सेट टॉप बॉक्स फिट हो गए संगवारी हो। अब मैं टीवी लगात हूँ और अब हो जाही टीवी हमर चालू। ना बड़ा जियो लिखा है। देखे, देखे संगवारी हो, अपने व्लॉग ला देख के नाचत हे। संगवारी हो, हमर घर इतना झन मेहमान आए हे। हैं, हैं। संगवारी हो, मोर बुआ के बेटी के शादी हो गई। हाँ। तो वही फंक्शन में सब आप मन ये वाला ब्लॉग देखे हो कि नहीं देखे हो संगवारी? मैं देखो जाओ। आप मन हैं। पूरा शादी के ब्लॉग डालूँ अभी। और मेरे बहन, बुआ, चाची, सब झन से आप मन अभी शिवांश आएगा इसमें देखना। हाँ। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, आज है रामनवमी और बोलथे जवारा के विसर्जन। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगे संगवारी हो, अपन राय कमेंट बॉक्स में जरूर शेयर करहू। हमर चैनल में अगर नवा होहू तो जरूर जरूर से सब्सक्राइब करहू। ये वीडियो ला प्लीज शेयर करहू। हमर ब्लॉग ला इतना पसंद करथा संगवारी हो आप मन, तो प्लीज थोड़े से और इतना काम कर दिया करो कि लाइक कर दिया करो और थोड़े से शेयर कर दिया करो संगवारी हो, कम से कम अपन एक दो यार दोस्त मन ला। और ऐसे ही अपन मया दुलार बनाए रखो, हमन आप मन बर नया नया टॉपिक्स लेके आत रहबो। और ठीक है संगवारी हो, तो मिलथन आप मन ला अगले ब्लॉग में। और जल्दी से अब ब्लॉग आही, क्योंकि अब आप मन जान चुके हो कि अब फाइबर लग गए है, तो अब ब्लॉग में देरी नहीं होय और ना ही रील्स वगैरह में देरी नहीं होय। हमन बिल्कुल आप मन के साथ हमेशा अप टू डेट रहबो। तो प्लीज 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 हमर सन ऐसने मया दुलार बनाए रखो। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।